नाज़रीन, लाहौर के इलाके इचरा में 10 साल बच्ची ट्यूशन सेंटर के वाशरूम में मुर्दा पाई गई। बच्ची 2 बहनों के साथ ट्यूशन पढ़ने एक घर में कायम ट्यूशन सेंटर गई थी और लाहौर के इलाके इचरा की इस इत्तेहाद कॉलोनी में 3 कमसिन जो बहनें हैं ये ट्यूशन लेने के लिए घर जाती हैं। 10 साल नईमा जो है वो वॉशरूम में जाने का कहकर जाती है, लेकिन काफ़ी देर बाद जब वापस नहीं आती तो बड़ी बहन जाकर देखती है तो नईमा जो है वो नीम मुर्दा हालत में वहाँ पर पड़ी थी। बच्ची के शोर मचाने पर लोग जमा होते हैं। बच्ची को अस्पताल मुंतकिल किया जाता है जहाँ डॉक्टर इसकी मौत की तस्दीक कर देते हैं, जबकि पुलिस का कहना है कि इत्तेहाद कॉलोनी के एक घर में 2 बहनों ने ट्यूशन सेंटर खोल रखा था और मोहल्ले के तकरीबन 10 से 20 बच्चे जो हैं उनको ट्यूशन पढ़ाया जाता था। मोहल्लेदारों के मुताबिक ये जो बच्चियां हैं अरसा दराज से यहाँ पर पढ़ रही थी और कोई किसी किस्म का भी मसला जो है या बहस तकरार वहाँ पर कभी नहीं हुआ। जाँ भाग बच्ची के वालिद अदनान जो है वो एक रिक्शा ड्राइवर है, जिनका कहना है कि इन्हें नहीं मालूम कि बच्ची कैसे जाँ भाग हुई, अल्लाह इंसाफ करेगा। लेकिन पुलिस की जो पोस्टमार्टम रिपोर्ट सामने आई है उसके बाद तलबा की लाश जो है उर्सा के हवाले कर दी गई है और इब्तदाई पोस्टमार्टम रिपोर्ट के मुताबिक तलबा के गले पर फंदे का वाज़ेह निशान मौजूद है, जबकि तालबा की मौत फंदा लगने से वाक़या हुई है और जिस्म पर तशद्दुद या ज़बरदस्ती के कोई दीगर निशानात नहीं मिले, ये पोस्टमार्टम रिपोर्ट कह रही है। और पुलिस के मुताबिक वाशरूम का दरवाज़ा लॉक भी नहीं था और जायब से फिंगरप्रिंट्स में दीगर शवाहिद जो है वो इकट्ठे करके फोरेंसिक लैब जो है भिजवा दिए गए हैं और मालिक मकान जो है उसको तहवील में लेकर मज़ीद तफ्तीश जो है वो शुरू कर दी गई है। अब देखना यह है कि इस बच्ची का जो खुदकुशी की गई है या फिर ये जो है एक कत्ल का वाक़या है। अभी दीगर जो तफसीलात हैं वो फोरेंसिक रिपोर्ट जो है उसके आने के बाद जो है वो कर दी जाएगी। चीन ने आबदोज से स्ट्रेटेजिक बैलिस्टिक मिसाइल दागने का कामयाब तजर्बा किया है। चीनी हुकाम के मुताबिक ये तजर्बा मामूल के फौजी तरबीती प्रोग्राम का हिस्सा था और इसे बैनुल अक़वामी क़वानीन के मुताबिक अंजाम दिया गया है। तमाम कहना यह है कि चीन ने जो ये तजर्बा किया है ये जापान की बिल्कुल जो हदूद है, सरकार जापान की जो कंट्रोल लाइन है बिल्कुल उसके करीब किया है और इसको तजर्बा को करने से पहले जापानी हुकाम को भी जो है वो इतला दे दी गई थी कि ये तजर्बा जो है वो हम करने जा रहे हैं, किसी भी किस्म की जो बात है या डर जो है या खौफ जो है वो ना किया जाए। चीनी खबर एजेंसी के मुताबिक तजर्बे में एक डमी वार हेड से लैस स्ट्रेटेजिक मिसाइल इस्तेमाल किया गया है जो बहरहाल काहिल में पहले से मुकर्ररा हदफ पर कामयाबी से जाकर गिरा। अच्छा, इस तजर्बे के बाद जो है चीनी हुकाम का कहना है कि मिसाइल तजर्बे का मकसद फौजी सलाहियतों और दफाई निज़ाम का जायज़ा लेना था, जबकि इसका हदफ किसी मखसूस मुल्क खित्ते को निशाना बनाना नहीं था। ताहम सरकारी बयान में ये भी कहा गया है कि तजर्बे से कबल जितने भी ममालिक हैं उनको पेशगी इतला दी गई थी ताकि किसी किस्म की गलत फहमी या गैर ज़रूरी कशीदगी जो है वो भी पैदा ना हो। ताहम दूसरी जानब जापान ने भी ये तस्दीक की है कि इस मिसाइल तजर्बे के बारे में पहले ही आगाह कर दिया गया था। ताहम टोक्यो ने बीजिंग से ऐसे तजर्बात पर नज़र षानी का भी मुतालबा किया है कि भैया ऐसे पटाखे या ऐसे बम जो हैं वो चलाने से पहले हमें जो है वो गौर किया जाए, ताकि इससे ज़ाहिरी बात है जो हमसाया ममालिक हैं उनमें खौफ की, ख़ासतौर पर अवाम में जो खौफ की लहर है वो दौड़ पड़ती है। ऑस्ट्रेलिया के वज़ीर ख़ारजा जो है पेनी विंग, उन्होंने भी कहा है कि चीन ने जो मिसाइल टेस्ट से मुतल्लिक पेशगी इतला फराहम की थी, लेकिन इनके मुताबिक बैलिस्टिक मिसाइलों के ऐसे तजर्बात जो है वो खित्ते में अदम इस्तेहकाम का बायस भी बन सकते हैं ताकि लेकिन जो अभी तक इन दफाई माहिरीन हैं उनके मुताबिक जो आबदोज से इस स्ट्रेटेजिक मिसाइल का कामयाब तजर्बा है चीन की दफाई सलाहियतों में अहम पेशरफ्त सबर किया जाता है। और इनका कहना यह भी है कि इस तरह के तजर्बात से खित्ते में सिक्योरिटी और जो सिक्योरिटी का जो निज़ाम जो सिक्योरिटी के हवाले से तवाज़न है उसमें भी ख़ास अहमियत रखते हैं। ताहम अगर इस मिसाइल के बारे में बात की जाए तो ये मैं आपको बताता चलूँ कि ये मिसाइल जो है चाइना से समुंदर से जो चलाया गया है ये पहला तजर्बा होगा अब तक जो समुंदर की आबदोज से जो है वो बैलिस्टिक मिसाइल जो है वो चलाया गया। और इसकी ख़ास बात यह है कि ये 15,000 किलोमीटर तक जो है वो मार कर सकते
कर सकता है। और चीन के इस कामयाब तजर्बे के बायस, जो बाकायदा तौर पर उनके हदफ को लगा भी और कामयाब तजर्बा रहा, इससे जो मशरिक़ वस्ता के अलावा जो 15,000 किलोमीटर की रेंज में जितने भी ममालिक हैं उनमें काफ़ी तशवीश की लहर जो है वो दौड़ उठी है। तजियाकारों के मुताबिक बहर-ए-काहिल में बढ़ती अस्करी सरगर्मियों के बायस एशिया पैसिफिक खित्ता जो है आलमी ताकतों की तवज्जो का मरकज़ जो है वो बना हुआ है, जहाँ पे चीन, अमेरिका और दीगर इलाकाई जो ममालिक हैं अपनी दफाई सलाहियतें जो है उनको मजबूत से मजबूत तर करते जा रहे हैं, जिनमें पाकिस्तान का भी नाम शामिल है। बीजेपी के कठपुतली भारतीय वज़ीर आज़म नरेंद्र मोदी की नाकाम खारजा पॉलिसी के बरक्स पाकिस्तान सफारती महाज पर आलमी तवज्जो का मरकज़ बन चुका है। नाज़रीन, मैं आपको बताता चलूं कि मोदी की नाक़िस पॉलिसियों और नाकाम सफारतकारी ने भारत को दुनिया भर में गैर मौसर बनाकर रख दिया है। भारतीय जरीदे दी कारवान के मुताबिक ईरानी सदर ने जंग बंदी के बाद पाकिस्तान का पहला दौरा करके वज़ीर आज़म शहबाज शरीफ और फील्ड मार्शल आसिम मुनीर का भी शुक्रिया अदा किया था, जिस पर जबकि अमेरिका ने भी अमन मुज़ाकरात में सहूलत फराहम करने पर एक दफ़ा नहीं दर्जनों दफ़ा पाकिस्तान के किरदार की तारीफ की है। और इसके साथ साथ मोदी के 8 से 12 जो तैयारे हैं गिरने की तस्दीक भी अमेरिका की जानिब से की गई। दी कारवान के मुताबिक स्विट्जरलैंड में अमेरिकी नायब सदर जेडी वेंस ने कहा है कि मुझे पाकिस्तान बहुत पसंद है। भारत अपने इलाकाई हरीफ पाकिस्तान को दुनिया में तरह करने की तमाम तर कोशिश में नाकाम रहा है। मोदी की नाकाम खारजा पॉलिसी ने दोस्त ममालिक को नाराज और अपनी सफारती अहमियत खो दी है। रिपोर्ट में बताया गया है कि मोदी सरकार की इस पॉलिसी की एक बड़ी वजह हिंदू और सहवानियत के दरमियान नजरियाती कुर्बत भी थी। बैनुल-अक़वामी अमूर के माहिरीन के मुताबिक ईरान और अमेरिका की जानिब से अमन मुज़ाकरात में पाकिस्तान सालसी किरदार का इतराफ़ इस्लामाबाद की बढ़ती हुई सफारतकारी का मज़हर है। पाकिस्तान का इसराइल के खिलाफ दफाई और सिफारती मौक़िफ़ इंतहाई वाज़ेह और मुस्तहकम है। पाकिस्तान इसराइल को एक आज़ाद रियासत नहीं तस्लीम करता। इसके साथ साथ किसी भी किस्म के सफारती, तजारती या दफाई ताल्लुकात इस्तवार करने से मुकम्मल तौर पर गुरेज़ां है। इसराइल की शुरू से लेकर अब तक इसे तस्लीम नहीं किया और बैनुल-अक़वामी सतह पर हमेशा फ़लस्तीनियों के हक़ खुदरादियत की भरपूर हमायत की है। और अगर अक़वाम मुत्तहिदा की वोटिंग की बात की जाए तो पाकिस्तान अक़वाम मुत्तहिदा और आलमी दीगर जितने भी आर्मी फोरम है वहाँ पर खुलकर इसराइल की रुकनीत और फ़लस्तीन पर इनके कब्ज़े की दफाई मुखालफत करता है। सिक्योरिटी हिकमत अमली की बात की जाए तो पाकिस्तान अस्करी और खारजा पॉलिसी के तहत इसराइल को एक सिक्योरिटी चैलेंज के तौर पर देखा जा सकता है। अवाम और सियासी इख्तिलाफ राय की बात की जाए तो पाकिस्तान में तमाम सियासी और मजहबी जमातों के साथ साथ अवाम भी इस बात पर मुकम्मल मुत्तफ़िक नज़र आती है कि फ़लस्तीन की अवाम को जो है वो उनकी मुकम्मल हमायत की जाए और इसराइल के साथ किसी भी किस्म के ताल्लुकात कायम ना किए जाएँ। पाकिस्तान की दफाई पैदावार की सनत गुज़िश्ता साल इंडिया के साथ होने वाली कशीदगी के दौरान अमली जंगी आजमाइश के बाद गैर मामूली तौर पर आलमी तवज्जो का मरकज़ हासिल कर चुकी है। पाकिस्तानी साख्ता जंगी तैयारों, ड्रोन्स और मिसाइल सिस्टम पहली बार बड़े पैमाने पर मैदान जंग में आजमाए गए हैं। पाकिस्तान ने 13 ममालिक के साथ दफाई माहदों पर बात की है, जिनमें से 6 से 8 ममालिक के साथ मुज़ाकरात हतमी मराहिल में दाखिल हो चुके हैं। इन माहदों में मुश्तरका तौर पर चीन के साथ तैयार करदा JF-17 थंडर जंगी तैयारे, तरबीती तैयारे और बगैर पायलट के फ़ज़ाई निज़ाम यानी ड्रोन्स और जदीद असलहा की जो बनाने की का जो अमल है वो भी शामिल हैं। वज़ीर दफाई पैदावार ने तस्दीक की है कि कई ममालिक पाकिस्तानी अस्करी साजो सामान की खरीदारी में भी काफ़ी दिलचस्पी जाहिर कर चुके हैं। ताम माहिदों में महफूज राज तफसीलात का कहना है कि अगर मुज़ाकरात जारी रहें और बैनुल-अक़वामी दबाव के बायस किसी भी मरहले पर मुतासर ना हो तो पाकिस्तान से कई ममालिक ये हथियार और ये जो जहाज़ हैं या जो दफाई चीज़ें हैं उनको ख़रीदने में दिलचस्पी रखता है। तजियाकारों का कहना है कि यूक्रेन जंग और मशरिक़ वस्ता में जारी तनाज़ात के बायस आलमी सप्लाई चैन जो है वो काफ़ी मुतासर हुई है, जिसके नतीजे में मुख्तलिफ ममालिक जो है वो मुतबादल दफाई सप्लाईज की तलाश में है। मई में इंडिया के साथ होने वाली फ़ज़ाई झड़पों में पाक फ़ज़ाइया ने JF-17 थंडर के साथ जदीद जो चीनी J-10 तैयारे हैं वो भी इस्तेमाल किए, जिससे पाकिस्तानी सलाहियतों का अमली मुज़ाहरा हुआ
اور ذائقہ کا یہ بھی کہنا ہے کہ ممکنہ خریدار جو ہے ممالک میں سعودی عرب، بنگلہ دیش، انڈونیشیا، مراکش، نائجیریا، ایتھوپیا، سوڈان اور مشرقی لیبیا شامل ہیں۔ خاص طور پر بنگلہ دیش کے ساتھ وسیع دفاعی تعاون جو ہے، انٹیلیجنس شیئرنگ اور اسلحہ فراہمی پر سنجیدہ جو مذاکرات ہیں وہ اس وقت پاکستان کے ساتھ جو ہے وہ ہو رہے ہیں، اور ماہرین کا یہ بھی کہنا ہے کہ نسبتاً کم قیمت اور تربیتی سہولیات اور آپریشنل لچک جو ہے وہ پاکستان کو ایک مؤثر درمیانی درجے کا دفاعی ہتھیاروں کا ایکسپورٹر جو ہے وہ بنا رہی ہے۔ خاص طور پر پاکستان کے لیے جو خاص بات ہے وہ افریقی اور مسلم اکثریتی ممالک کے لیے ہے۔ تاہم چین کے ساتھ شراکت داری اور اقوام متحدہ کی پابندیوں جیسے سفارتی چیلنج مستقبل میں اہم کردار ادا کر سکتے ہیں، لیکن پاکستان کے لیے یہ خاص بات جو قابل ذکر بات ہے وہ یہ ہے کہ پاکستان اب تک جن بھی ممالک کے ساتھ جو ہے دفاعی معاملات میں جو معاہدہ ہے وہ کر چکا ہے، ان میں آذربائیجان اور سعودی عرب شامل ہے۔ اب پاکستان کا دفاعی اڈا سعودی عرب میں بھی موجود ہے، پاکستان کی ایئر فورس جو ہے وہ آذربائیجان میں اور دیگر اسلامی ممالک میں بھی جو ہے وہ اپنا دفاعی اڈا جو ہے وہ بنانے جا رہی ہیں، اور وہ جو ہمارے جو ابھی تک کے مستقبل کے جو ماضی سے لے کر اب تک کے جو سب سے بڑا حریف ہے اسرائیل، اس کے کافی قریب ہے، جس کے لیے جو ہمارے ملک دشمن عناصر ہیں ان کو خاطر خواہ جو ہے تکالیف جو ہے اس معاملے میں برداشت کرنا پڑ رہی ہیں۔ پاکستان کے ذریعے مشرق وسطیٰ میں چین کا دفاعی اثر و رسوخ بھی بڑھنے لگا ہے۔ ایک نئی تجزیاتی رپورٹ میں کہا گیا ہے کہ پاکستان مشرق وسطیٰ میں چین کے دفاعی اثر و رسوخ کو وسعت دینے میں اہم کردار ادا کر رہا ہے۔ رپورٹ کے مطابق پاکستان نہ صرف چینی ساختہ ہتھیار استعمال کر رہا ہے بلکہ انہیں خطے کے دیگر ممالک میں متعارف کرانے اور فروغ دینے کے لیے بھی ایک اہم ذریعہ بنتا جا رہا ہے۔ رپورٹ کے مطابق 2021 سے لے کر 2024 کے درمیان پاکستان کی اسلحے کی درآمدات کا 80% سے زائد حصہ چین سے آیا ہے، جس کے نتیجے میں پاکستان کا بیشتر دفاعی ساز و سامان چینی ساخت کا ہو چکا ہے۔ پاکستان مشترکہ طور پر تیار کیے جانے والے JF-17 تھنڈر طیارے کے علاوہ چینی ڈرونز، فضائی دفاعی نظام اور دیگر عسکری ساز و سامان کو مختلف ممالک میں فروغ دے رہا ہے۔ تجزیے میں یہ بھی کہا گیا ہے کہ عراق، بنگلہ دیش، انڈونیشیا، سعودیہ، لیبیا، مراکش، نائجیریا، سوڈان اور ایتھوپیا سمیت کئی ممالک کے ساتھ دفاعی تعاون اور معاہدوں کے ذریعے چین کی دفاعی صنعت کو کئی نئی منڈیاں مل رہی ہیں۔ اس عمل سے بیجنگ کو براہ راست سامنے آنے اور بغیر خطے میں اپنے دفاعی اثر و رسوخ کو بڑھانے کا موقع مل رہا ہے۔ رپورٹ میں یہ بھی کہا گیا ہے کہ اس نوعیت کے دفاعی معاملے میں معاہدے جو ہیں وہ صرف ہتھیاروں کی فروخت تک محدود نہیں ہوتے بلکہ ان کے ساتھ تربیت اور دیکھ بھال پر بھی جو ہے پرزہ کی فراہمی، تکنیکی معاونت اور دیگر جو طویل مدتی عسکری تعاون ہے وہ بھی وابستہ ہو جاتا ہے، جس سے متعلقہ ممالک جو ہیں ان میں چین کی موجودگی جو ہے وہ مزید جو ہے وہ مضبوط ہوتی ہے۔ دونوں ممالک جن میں یہ معاہدہ طے پاتا ہے ان میں کافی قربت جو ہے وہ سامنے آتی ہے۔ ماہرین کے مطابق مشرق وسطیٰ میں بدلتی ہوئی علاقائی صورتحال اور نئے دفاعی تعاون کے تناظر میں چین پاکستان کے ذریعے اپنے دفاعی صنعت کو وسعت دینے کی حکمت عملی پر پیرا ہے، جسے خطے میں اس کے جو مفادات ہیں اس کو بھی تقویت مل رہی ہے۔ امریکہ اور ایران کے درمیان کشیدگی کو کم کرنے میں پاکستان کے سفارتی کردار نے خطے میں نئی بحث چھیڑ دی ہے، جبکہ بھارت کی خارجہ پالیسی شدید تنقید کی زد میں ہے۔ عالمی جریدے فارن پالیسی کے مطابق بھارت اپنی جو سفارتی اہمیت ہے وہ کھو چکا ہے۔ امریکی تجزیہ کاروں کا کہنا ہے کہ بھارت کا چین کے مد مقابل کھڑا ہونا محض ایک خواب ہے جو آنے والی دہائیوں میں بھی حقیقت کا روپ نہیں دھار سکتا۔ بھارت اب خود امریکی پابندیوں، سخت محصولات اور ویزا فیس کے چنگل میں مکمل طور پر جکڑا جا چکا ہے۔ اس کے ساتھ ساتھ تجزیہ کاروں کے مطابق صدر ٹرمپ کی جانب سے ایران اور امریکہ کے مابین تنازعات کے حل کے لیے پاکستان کو ثالث کے طور پر قبول کرنا بھارت کے لیے ایک بڑا سفارتی جھٹکا ثابت ہوا ہے، اور اس فیصلے نے عالمی سطح پر بھارت کی رہی سہی ساکھ کو بھی بری طرح متاثر کیا ہے۔ خود بھارتی ماہرین کا بھی کہنا ہے کہ ٹرمپ انتظامیہ کے دوسرے دور میں بھارت سخت امریکی پالیسیوں کا ہدف بنا ہے، بالخصوص روسی تیل کی خریداری اور دیگر معاملات پر امریکہ کا رویہ بھارت کے لیے پریشان کن ہے، جس سے دو طرفہ تعلقات کو ناقابل تلافی نقصان پہنچا ہے۔
بھارت کی کشمیر پر ہٹ درمی اور بیرونی ثالثی سے انکار کی پالیسی پر بھی اب اسے عالمی تنہائی کی طرف لے جا رہا ہے، جبکہ تجزیہ کاروں کے مطابق مودی حکومت کی ناکام خارجہ پالیسی نے بھی بھارت کو اس قابل نہیں چھوڑا کہ وہ خطے میں کوئی مؤثر کردار ادا کر سکے۔ بھارت کے سینئر صحافیوں نے مودی کو کڑی تنقید کا نشانہ بناتے ہوئے کہا ہے کہ کمزور اتحاد کی بنیاد پر قائم حکومت کے لیے امریکہ جیسی طاقت کے سامنے کوئی ٹھوس موقف اختیار کرنا ممکن نہیں ہے۔ بھارت کی سفارتی ناکامیاں اب کھل کر سامنے آ رہی ہیں۔ ایران کے سپریم لیڈر علی خامنئی کو ان کی جائے پیدائش مقدس شہر میں جو مشہد ہے وہاں پہ لاکھوں سوگواران کی موجودگی میں سپرد خاک کر دیا گیا۔ ان کی تدفین کے ساتھ ہی ایران کے پڑوسی ملک عراق کے بھی 5 مختلف شہروں میں جاری 6 روزہ عوامی سوگ کی باقاعدہ جو تقریبات تھیں اختتام پذیر ہوئیں۔ ان 6 دنوں کے دوران منعقد ہونے والی نماز جنازہ اور تعزیتی تقریبات جو تھی جہاں گہری مذہبی عقیدت کا جو مظہر رہیں، وہیں سیاسی علامات اور پیغامات سے بھی بھرپور نظر آئیں۔ اس کے ساتھ ساتھ سوگ کے آخری روز ایک بار پھر عوام کی بہت بڑی تعداد جو ہے وہ سڑکوں پر نظر آئی اور الوداعی جلوس مشہد کی شاہراہوں سے گزرا، جہاں لاکھوں سوگواران جو ہیں ان کا ٹھاٹھے مارتا سمندر سنہری گنبد کے باعث جو شہرت رکھنے والے روضہ امام علی رضا علیہ السلام کی جانب جو ہے وہ بڑھا اور سپریم لیڈر کو امام رضا کے مقدس حرم میں ہی کہ جو حرم کا جو احاطہ ہے وہاں پر ابدی نیند سلایا گیا۔ اس موقع پر رکت آمیز مناظر جو ہیں وہ دیکھنے کو ملے اور فضا میں یا حسین کے مذہبی نعروں کی جو آواز ہے وہ گونجتی رہی۔ تعزیتی تقریبات اور آخری جلوس میں شریک خامنئی کے حامیوں اور مذہبی پیروکاروں نے ہاتھوں میں ایرانی پرچم، مرحوم قائد کی تصاویر اور پلے کارڈز اٹھا رکھے تھے۔ ان پلے کارڈز پر جہاں داخلی اور علاقائی یکجہتی کے پیغامات درج تھے، وہیں مشرق وسطیٰ کے موجودہ سیاسی صورتحال کی تناظر میں سخت رد عمل اور انتقام کے مطالبات بھی نمایاں طور پر نظر آ رہے تھے۔